देखी देखी यात्रा टिकट आनिଛୁ बहुत मजा हब यात्रा देखिया जमे ठाला मजा हब बापा सेठे तम फेवरेट निशा महाराणा भी आछी निशा महाराणा भी आउची नहेले तू मोर मुंह खाइ देबी जहरलो ए लक्ष्मी ए ने 100 टका रख कोथि पे बापा ये टंकारे 2टा पॉन्स पाउडर आनिबु गोटाए मो मुहर नगेबी आउटा काखरे पकेबी देखिया केमती निशा महाराणा पट्टी बनाई माँ लक्ष्मी ए पैसा भी रख एथर को आनिबु कहलु कौन आनी बापा फ्लिपकार्ट रु जीन्स पैंट ऑर्डर करिबु जेंते आंटू पाकर फाटी के आंटू पदा को बाहरतबो फटा जीन हला मो केते दिन बा बंचीबी कि तुम मरिबा पूर्वरु टिपी टिपी वर्षा पानी डांस टिके देखार इच्छा थिला कौन है कि सेत बट टिपे टिपे वर्षा पानी पकाउच चाल फुटे बाଳ ओदा हलाड़ी निशा महाराणा जो यात्रा कहूची सानो बो मो पाई टिकेट आलचती ये तो रानी पंडा यात्रा टिकेट अछि बापा ना ना मु तो कथा को विश्वास करेनी बा बिना तू कहलु ये रानी पंडा टिकेट है ना निशा महाराणा टिकेट है तमे तो जानी कि जन्मरू अंध चढ़ा चाहूल निशा महाराणा पथर बंध आरे लिटू सान भाई आसु तुम रानी पटा प्रेम छड़ब हृदय जोड़ीबा गरु तुटी गला तते आगुरु कहिछि बुढ़ा को भास्कर न्यूज देखाना एबे संभाल भाभी निशा महाराणा को न देखी पारले भी टिके फील करी हेले तू राणी के पूरे मो पानी मारदेलो आखिरु घुसकी ना भांगी गले मनटा भारी चिता कटा लागे पाटीरु छड़ाई नेले पानटा पाटी खटा लागे रे जवाब दियो हाँ मु टिकेट देछि जाओ बापांकर गोड़ धरी भूल माग भूल मागिबी काहेकि मु तो किछि भूल करनी कौन कहला भूल मागिबनी घईता है जदि गोटे छतर खाई पाई माई बाप हाथ उठेब ताले से घईता नुहे से होचे सारू रायता शेष थर ପାଇଁ ପଚାରୁଛି ତମେ ବାପାଙ୍କ ଗୋଡ଼ ଧରି ଭୁଲ ମାଗିବ ନା ନାହିଁ मारिब तो हाँ विधा गोईठा लात चापुड़ा दिए लक्षे शिव पूजी पाई घईताटी ଭଲ କରନ ବିଣା ବିଣା ତମେ ଯଦି ବାପାର ଗୋଡ଼ ଛୁକି ଆଜି ଭୁଲ ନ ମାଗ ତାହେଲେ ଆଜି ତମକୁ ମୋଠୁ କେହି ବଞ୍ଚି ପାରିବେନି କଣ ହେଲା ଘରର ବୋହୁ ପୁରୁ ତ ହାତ ଉଠଉଛୁ ତୋର ଏତେ ସାହସ ଭଲରେ କହୁଛି ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ ତାକୁ ନିଶା ମହାରାଣା ଟିକେଟ ଆଣିବାକୁ କହିଥିଲା ସେ ରାନୀପଟା ଟିକେଟ ଆଣିକି ଦେଇଛି ଆଉ ସେ ଭୁଲ କରିଛି ତାକୁ ପସ୍ତାତ କରିବାକୁ ପଡିବ ଛାଡ଼ି ଦିଅ ମତେ ଏ ଘର ରାନୀପଟା ଚାଲିବନି କଣ କହିଲୁ ଏ ଘର ରାନୀପଟା ଚାଲିବନି ଆଚ୍ଛା ତୋର ଏତେ ସାହସ रुहा टिके रानीपटा आई लव यू बीच में ଆଉ ଯଦି କୋଉ ଦିନ ନିଶା ମହାରାଣା ରାନୀପଟା ସହିତ ତୁଳନା କରୁଛୁ ତାହେଲେ ତୁ ଦେଖିବୁ ବାଡି ତ ଗାଣ୍ଡି ଫଟେଇ ଦେବି ଆଉ ବାକି କଣ ରଖିଛ ତମେ ରାନୀପଟାକୁ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଆଗ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଇବେ ନା କଣ ଚୁପ୍ କର ଅପଦାର୍ଥ କୋଉଠି କର ନିଶା ମହାରାଣା ପ୍ରେମରେ ଅଛି ନାଇଁ ଆରେ ସିଏ ଯୋଉ ନିଶା ମହାରାଣା କଥା କହୁଛି ତା ଅରିଜିନାଲ ନା ଝିଲି ମଲ୍ଲିକ ବୋଲି ଜାଣିଛୁ ଆଜି ଯାଏ ମୁଁ ଚୁପଚାପ ସବୁ କଥାକୁ ସହି ଆସିଥିଲି ନିଶା ମହାରାଣାକୁ ସପୋର୍ଟ କରିବା ପାଇଁ ନୁହଁ ଏ ଅନ୍ଧ ବୁଢା ବାପାଟା ପାଇଁ ଯିଏ ତା ଜୀବନର ସବୁ ଆଲୋକକୁ ଆଶାର ଆଲୋକ ବାଲାକୁ ଦେଇଦେଲା ओ सेइति पे चुप रहिचु रानीपटा अरुआ चावल ना मंच ऊपर जाई पेट देखै भजन करे बोऊ गरीबर पेट पोषिया ପାଇଁ ଯଦି ନିଜ ପେଟ ଦେଖିବା ଅପରାଧ ତାହେଲେ ହଁ ସେ ଅପରାଧୀ ହେଲେ ସମାଜରେ ଯୋଉ କଜଳ ପାତିଆ ଭଦ୍ର ଲୋକ ଅଛନ୍ତି ଗରିବର ଅସୁବିଧା ବେଳେ ବାଳ ବି ଛିଣ୍ଡେଇ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ ତତେ ସାବଧାନ କରିଦଉଛୁ ଅଜୁ ଆଉ ଥରେ ଯଦି ନିଶା ମରଣ କଥା ଉଠେ ତାହେଲେ ତ ହାତକୁ ମୋଡି ଭାଙ୍ଗିଦେବି
ଏବେ ଭାସ୍କର ଦେଖୁଥିଲି ରାନୀ ପଣ୍ଡା କାଳେ ପୁଣି ଖଣ୍ଡଗିରି ଆଉଛି ଲୋକେ କହୁଛନ୍ତି ପୁଣି କାନ କାମୁଡ଼ିବ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଟିକେଟ ଆଣତନି